नमस्ते प्रणाम गोर लागत तनी सब भोजपुरी दर्शक के अपना भोजपुरी क्राइम बाबा चैनल में। जैसा कि लोग जानत तनी कि आज दूगो देश आमने सामने बा, लड़ाई चालू बा। तो आज वही के बारे में हमनी बात कर जानल जाए आखिर लड़ाई काहे होता, एकरा पीछे कौन कारण बा, कौन कौन देश बा जो आपस में भिड़ल बा, ऐसे हमनी के ऊपर का प्रभाव पड़ी, आखिर लड़ाई काहे होता। आई हमनी सब के बारे में दूगो देश शामिल बा, जैसे कि रुआ जानता नहीं, रूस और यूक्रेन। रूस के जहाँ तक सवाल कल जाए तो रूस एगो हाथी के समान बा, आ यूक्रेन के जहाँ तक बात कल जाए एगो मतलब छोट कुत्ता के समान बा, यानी छोट जीव बा। यानी रूस के सामने, रूस के लगे बहुत बड़ा पावर बा यूक्रेन के तुलना में अगर देखल जाओ तो आखिर युद्ध होत काहे बा। रूस एगो बहुत बड़ा देश रहे जोना के सोवियत संघ के नाम से हमनी जानत तनी सो, जो 1991 में 16 भाग में टूट गई, ओकरे एगो भाग यूक्रेन ह। तो लड़ाई के मेन कारण यह बा कि जो यूक्रेन बा उ चाहता कि हम नाटो के सदस्य बनी। नाटो के सदस्य बने खातिर अमेरिका ओकरा के उसकौले बा। तो रउआ दिमाग में ये आई कि आखिर नाटो ह का। तो आई हम रउआ के नाटो के बारे में विशेष जानकारी देते आखिर नाटो का है, जौना खातिर मेन युद्ध के कारण नाटो के सदस्यता लेहले बा। बेरा के डेट में नाटो के सदस्यता पावल ही मेन युद्ध के कारण बा। तो रउआ लोगन के विस्तार रूप से बताए, पूरा वीडियो देखी आखिर नाटो ह का, युद्ध काहे होता, कब ले युद्ध होई, आगे चल के परिणाम का होई। रूस चाहता कि जो यूक्रेन बा उ नाटो के सदस्य मत बनो, लेकिन यूक्रेन चाहता कि हम नाटो के सदस्य बन जाई। मेन लड़ाई यह बा। तो नाटो के बारे में जाने कि आखिर नाटो ह का। 1949 ईस्वी में अमेरिका के नेतृत्व में, यानी अमेरिका के नेतागिरी में 12 गो देश ई कसम खइलस कि हमनी एक रहल जाई। हमनी के ऊपर अगर दोसर कोनो देश हमला करे आवता तो ओकर हमनी मिल के मुकाबला कल जाई। ओमे अगर तहारा पर चोट लगी तो समझिए हमारा पर लगी, यानी सबे मिल के ओकर मुकाबला करी। आ ओमे सदस्य 12 गो टीम में मिलल हो बेरा के डेट में। ये बेरा तो खैर 30 गो देश हो गई बा नाटो में। तो खैर हो बेरा 12 गो से शुरुआत भइल, जौना के नेता रहे तो अमेरिका रहे। सारा खेल रचावल देखी अमेरिका के हो। तो हो बेरा अमेरिका रहे ओकर नेता। आ यूक्रेन चाहता कि हम ओमे शामिल हो जाई। आखिर काहे चाहता अभी जानी। यूक्रेन ऐसे चाहता कि हम नाटो में सदस्यता में शामिल हो जाए कि रूस भविष्य में कभी भी हमला करता तो जो नाटो के सदस्य देश हमारा संगे रही। कैसे कि हमें तो पहले ही नियम बा कि अगर उ सदस्य नाटो के बन जाई तो अगर दोसर केहू हमला करता तो सब मिल के ओकर मुकाबला करी। यानी हमार 12 गो या 30 गो एबरा जन देश हो गई बा, 30 ओकरा खिलाफ, रूस के खिलाफ खड़ा रही अगर यूक्रेन एबरा नाटो के सदस्य रही तो। लेकिन फिलहाल अभी उ सदस्य नहीं खे। अब अमेरिका के खेल देखी, लड़ाई के मेन जरिया देखी का भइलो। अमेरिका चढ़ा दिलस, अमेरिका चढ़ा दिलस कि रूस यूक्रेन के कि तू एगो काम कर, नाटो के सदस्य बन जा। और यूक्रेन के राष्ट्रपति जौन बाड़े गलत फहमी कही आ चाहे जौन भी कही, उ तैयार हो गए हैं कि ना हम शामिल होकबे करम नाटो में। और उन्हें रूस के पहले ही इरादा बा, जो रूस के राष्ट्रपति बा पुतिन, ओकर एके गो एम इहे बा कि फिर से हम उहे जौन पुरानका सोवियत संघ रहे जौन की 16 भाग में बट गई, ओकरा के एक करे के हमार लक्ष्य बा। पुतिन यही लक्ष्य पर चल रहा बा कि फिर से हम पुरानका सोवियत संघ कायम करें। लेकिन जब इस सदस्य बन जाए यूक्रेन तो हमें दिक्कत आई। ऐसे वो चाहता कि ना ई कोनो कीमत पर ना होके देन यूक्रेन नाटो के सदस्य बने। मेन लड़ाई यही जी बा। अमेरिका चढ़ा दिलस, आ बड़ा देखी युद्ध होता। देखी पहले तो कहला जे तू नाटो के सदस्य बन जा, अगर रूस कोनो भी तारा पर हमला करी तो तारा सुरक्षा के जिम्मेवारी हमरा रही, ये अमेरिका कहलत। ओ बेरा तो कह दलत। अब देखी ए बेरा के परिस्थिति का बा। ए बेरा के परिस्थिति ई हो गइल बा कि हमला तो चालू हो गइल बा, चारों तरफ से रूस घेर लेला बा यूक्रेन के, ठीक बा। थल नल जब चारों साइड से मैंने एकदम कायम हो गइल बा। एकदम राजधानी जौन बा हो जाके वो राजधानी तक ओकर सेना चल गइल बा। खैर इटेलिएट दोनों जगह से होता, दोनों जगह से मैंने टकराव के स्थिति अभी एकदम रात दिन युद्ध चल रहा बा, तीसरा दिन है युद्ध के। तो कहे के मतलब यह बा कि पहले चढ़ा दलस अमेरिका जे तू लड़ता साथ देम, ई ना कहलस कि सैनिक देम, ई कहलस जे साथ देम। तो आज युद्ध चालू हो गइल बा, लेकिन खुल के कोनो देश यूक्रेन के आज संगे नहीं खे, बेचारा अलग थलग पड़ गइल बा। आ प्रतिबंध लगौले बा अमेरिका। तो खैर प्रतिबंध से का होखे के बा रउआ लोगन के मालूम होई। जब इंडिया भी परमाणु परीक्षण कइले रहे 1999 में, तो प्रतिबंध अमेरिका लगौले रहे। चाहे ढेर जगह प्रतिबंध, अभी पाकिस्तान पर लागल रहा प्रतिबंध, वहाँ अफगानिस्तान में प्रतिबंध लागल रहा। तो ओसे कोनो मतलब नहीं है, प्रतिबंध के कोनो असर नहीं है फिलहाल जीवन में। यह बेरा तो युद्ध चल रहा बा। युद्ध में जब तक सेना हथियार ना भेजे, जले सेना ना भेजे, तले कोनो ओकर
दौरे नहीं खे। तो ई तो बात मैंने गद्दारी वाला बात अमेरिका कर रहा बा एबरा के डेट में। तो एबरा के फिलहाल एगो न्यूज सुनी है कि अमेरिका के जो राष्ट्रपति बाड़े उ कहले बाड़े कह दूं जे हम तारा के निकलवा लेते नहीं अपन हेलीकॉप्टर भेज के। तो वहाँ से मर्द वाला जवाब भी दिला जे हमरा हेलीकॉप्टर ना हमरा हथियार चाहिए, हथियार भेजो हम लड़े, जब तक जियम तब ले लड़े। तो देखिए युद्ध कहाँ जाके रुकता। खैर ये तो सभे मनावता जे युद्ध शांतिपूर्ण ढंग से निपट जाओ आ कोनो बातचीत के कूटनीति के स्तर पर मामला सुलझ जाओ। ये हमनियों के चाहे जे भी दर्शक बा चाहे जनता बा ये सोचता कि निपट जाओ, लेकिन हमरा नहीं लागत जे इतना जल्दी युद्ध ही समाप्त होके वाला बा। काल एगो वोटिंगो भई रहे जौना में मैंने नाटो के सदस्य में वोटिंग भइल जे के यूक्रेन के संगे बा। तो खैर इंडिया में शामिल ना भइल, ओमे चीनो शामिल नहीं भइल। तो मतलब 3 गो देश 4 गो देश मतलब साइन नहीं भइल, यानी रूसों के तरफ नहीं खे इंडिया आ ना यूक्रेनो के तरफ बा। कहे के मतलब बा कि दोनों देश के हित के देखते हुए, अपन हित देखते हुए जे आगे चल के कोनो दिक्कत ना होके व्यापार पर लइका वहाँ कएगो फसल बड़ा सा। तो सब सोच के एबरा कदम उठा रहा बा इंडिया गवर्नमेंट। इंडिया गवर्नमेंट एबरा बहुत बढ़िया काम कर रहा बा, एक सराहनीय कदम बा, ओकरा के हमनी सम्मान कइल जाई। आ ओकर यही बेरा देखी असल यही समय में पता लगेला जे देश के जौन प्रधानमंत्री होला जे देश के नेतृत्व के करता। तो खैर आज उमें तो मोदी जी के पूछाई के नहीं खे जे वहाँ के जोर नहीं खे अंतर्राष्ट्रीय नीति पर। तो हमनी के बहुत खुश बानी स जौन इंडिया सरकार के रवैया बा, विदेश मंत्रालय से बहुत खुशी बा। अब देखिए आगे का होता और जेंगो आगे हुई विशेष जानकारी रुआ उनके दियाई। चैनल पर नया बानी लोगिन तो प्लीज चैनल के सब्सक्राइब करी लोगिन, ऐसा नया नया जानकारी रुआ उनके आगे दहल जाई। तब तक हम रुआ लोग से लेता नहीं विदा। जय श्री राम।